के लव लेटर देखे ल सबो जावो संगवारी हो, ए संगवारी रे जावो सबो झन, लव लेटर ला देखो सबो झन। सबो परिवार मिलके जावो संगवारी हो, लव लेटर ला देखो सबो झन, संगवारी हो देखो सबो झन। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं अशोक तिवारी, छत्तीसगढ़ी फिल्म के निर्माता। ऐसे तो छत्तीसगढ़ी फिल्म के बहार आए हवय, लेकिन वो सब फिल्म से हट करके एक फिल्म आवत हे, जेकर नाम है लव लेटर। लव लेटर के बारे में आप सुने हो कि एक जमाना में कबूतर, परेवा हा लव लेटर ले लेके जात रहिस हे, लेकिन आज के जमाना अलग है। आज के लव लेटर जोन है मोबाइल एमन म आगे है, लेकिन ये वही लव लेटर के बारे में बने हे फिल्म हा, जेन पुराना हमर बात फिर नवा करही, ताजा करही। ये फिल्म के संगीत आप सुने हो, बहुत गजब के संगीत है। उत्तम तिवारी जी एकर निर्देशन करे हे और ये फिल्म में मन कुरैशी और साथ में बहुत सारा कलाकार जोन है काम करे हवय। तो संगवारी हो, फिल्म ला जरूर देखियो 17 जुलाई के। काबर कि ये जोन फिल्म जोन आथे ना, एक अलग मजा और अलग मस्ती की फिल्म है, जेकर से आप ला लगही कि मैं एक पुराना जमाना से लेकर के आधुनिक जमाना में एक ऐसे गीत बनथे, कैसे गाना बनथे, कैसे लोगन कॉलेज में कैसे मजा लेथे, ये सब चीज़ आप ला एमा देखे ल मिलही। और साथ में एक चीज़ वो आप ला बता देता हूँ, अगर आप एकर रील बनाहो गाना के, तो आप ला एक फिल्म में, फ्री में आप ला फिल्म में देखे ल मिलही और संग में देखे ल मिलही साथ में हीरो हीरोइन ला। एक और मजे वाले बात है, अगर एकर आप लव लेटर लिख के भेजत हो, आप लव लेटर लिख के भेजत हो, तो आने वाला आप ला 100 जन है, 100 लोगन ला, प्रतियोगी मन ला, 100 प्रतियोगी लोगन ला फ्री ऑफ कॉस्ट में फिल्म देखे ल मिलही। और आने वाला जन फिल्म बनही ईरा फिल्म के तरफ से, ओखर में आप ला रोल भी मिलही। तो संगवारी भुलाहो मत, काबर कि ये जन फिल्म है लव लेटर, बहुत संगीतमय फिल्म है, बहुत प्यारा फिल्म है, पारिवारिक फिल्म है। और मोला विश्वास है कि आप ला जरूर पसंद आहे। और आप एक बार खोल के तो देखो लव लेटर, आप SRK के म्यूजिक के माध्यम से आप ला एकर गीत सुने ल मिलही। एक से एक गीत हवे, एकर फिल्म का नाम है लव लेटर। तो मोला विश्वास है आप ला जरूर पसंद आहे। अपन परिवार के साथ में, अपन मित्र के साथ में, भाई बहनी, कका, बड़ा, ममा, फूफा, जितना रिश्तेदार है, आप वो सब के संग में फिल्म ला देखो और मजा लो और कमेंट जरूर करो। और साथ में जी नरेश जोन है, एला देखे के लिए सब्सक्राइब करो और साथ में एला देखो। मजे मजेदार एमा न्यूज आथे, मजे मजेदार एमा आप ला खबर मिलही, साथ में आप ला नया नया लोगन के इंटरव्यू मिलही। तो संगवारी हो, देखे ल झन भुलाहो। फिल्म के नाम है लव लेटर। सर, एमे मन कुरैशी के साथ में एक नवा हीरोइन है, जेन हा पहली सोशल मीडिया के माध्यम से ओला देखे गे रहिस और ये जोड़ी बनाए गे एकर मन के। कैसे लगा सर, जोड़ी के बारे में आप ला का कहना है? पोस्टर में तो गजब लग रहा है, गाना ल देखत हन तब गजब लगत है। मोला विश्वास है कि ये जन जोड़ी है, हिट जोड़ी हो है। अब आने वाला समय में ये जोड़ी के डिमांड फिर बढ़ही छत्तीसगढ़ में, और मोला विश्वास हवे कि लोगन एला पसंद करही भाई। जी, माँ फिल्म्स के निर्माता है सर, प्रोड्यूसर तरुण सोनी जी, जी। जेन है कि छत्तीसगढ़ी फिल्म के डिस्ट्रीब्यूटर है, बहुत बड़े जाना पहचाना नाम है। वो अभी ये फिल्म में राइटिंग भी करे, साथ साथ ये फिल्म प्रोड्यूस करे है। वो सर के बारे में का कहना है? तरुण भाई बहुत ही पुराना अनुभवी आदमी, फिल्म ला कैसे लगाना है, कैसे चलाना है, कहाँ लगाना है। मोरो फिल्म ला, रंग रसिया ला, रंगोबती ला भी वो रिलीज करे रहिस हे, तो बहुत अनुभवी है। अमित जौन है, बहुत पुराना, ईरा फिल्म जौन बहुत पुराना, बहुत पुराना, सब लोग हैं। मोला विश्वास है कि एक बढ़िया मजबूत टीम है एमा, और मजबूत टीम के साथ मजबूत कलाकार भी है। मोला विश्वास है लोगन तक पहुंचही और छत्तीसगढ़ के जनता ला फिर एक बार नया फिल्म देखे ल मिलही, और जेकर नाम है लव लेटर। सर, आपसे एक पर्सनल सवाल करना चाहत हूँ। जी। हमार फिल्म के नाम जैसे कि टाइटल ओकर हवे लव लेटर। सर, जब आप मन ह अपन युवा अवस्था में रहे, जब आप मन 10वीं, 11वीं, 12वीं या कॉलेज करत रहे हो, वो टाइम में कोई ऐसे इंसिडेंट्स होइस होही आपके साथ में, जब आप कोई ला पसंद करे हो, ककरो बर आपके दिल धड़किस होही, तब आप मन कोई लव लेटर लिखे हो, या फिर अभी के जमाना में आप मन लव लेटर लिखे हो भाभी जी के लिए, तो ऐसे कोई ऐसे इंसिडेंट जेन मा या शेयर करना चाहत हो? बिल्कुल, बिल्कुल। पहली का रहे कि हम नान नान रहन या एक जवानी के जन रहे ना, वो समय लव लेटर ल कैसे लिखे मालूम? जा रे चिट्ठी चमकते चमकते, दोस्त को मिलना, दोस्त को कहना नमस्ते नमस्ते। मतलब इस तरह से लव लेटर रहेगा। अब के लव लेटर है थोड़ा उटपुटांग टाइप के है, जेन बोले नहीं जा सके, लेकिन पहली के वैसने रहे, जा रे चिट्ठी चमकते चमकते, दोस्त ल कहना नमस्ते नमस्ते। ओती ल फेर ओती ल कुछ खबर आवे, त फेर एती ल भेजे। त एक दिन में चार चार पाँच पाँच ठी लव लेटर चले। जी, जी। इहाँ तो मिनटों में लव लेटर के स्क्रिप्ट लिखा जाथे आजकल। तो ये जमाना रहिस हे एक लव लेटर के, तो हमरो जमाना में चले हे। और मोला विश्वास है कि ये राजा महाराजा से लेकर के आज तक चलत हे और आने वाले समय घला में चलही। आप मन के ठन लव लेटर लिखे हो सर? अब गिनती तो नहीं है संगवारी, लेकिन जरूर एक दोस्त के लिए मैं लव लेटर लिखत रहेंव। जी। अब मोला विश्वास है कि जेन आदमी ईमानदारी से बताहे ना, जी, जी। वो जरूर अपन आप ल स्वीकार करही कि वो कोखरो न कोखरो बर लव लेटर लिखे है। जी। तो मैं यही कहूँ कि अगर लिखे हो तो, नहीं लिखे हो तो आप जरूर जाकर देखो और सीखो कि लव लेटर होथे का। सर, आप मन ह संगीत के क्षेत्र में बहुत गहरा रुचि रखथव, आप मन गीत लिखथव, डायरेक्शन करथव, प्रोड्यूस करथव, तो सर, गीत के माध्यम से का कहना चाहथव, एक प्यार ला कैसे प्रदर्शित करे जाए, आप मन थोड़ा सा माध्यम से झलकाते हो। संगवारी हो, एक चीज तो बता दों मैं कि लव लेटर के जोन गीत है, उत्तम भैया बहुत गुणी आदमी, वो ज्ञानी आदमी है, गीत ल जानथे, संगीत ल जानथे, डायरेक्शन ल जानथे, बहुत सरल हृदय के आदमी है। और ओखर जोन गीत रथे ना, वो बहुत सरल रथे। तो मैं तो यही कहूँ कि संगवारी हो, कि लव लेटर देखे ल सबो जाओ संगवारी हो, ए संगवारी रे जाओ सबो झन, लव लेटर ला देखो सबो झन, सबो परिवार मिलके जाओ संगवारी हो, लव लेटर ला देखो सबो झन, संगवारी हो देखो सबो झन। जय जोहार, जय छत्तीसगढ़। बहुत बहुत धन्यवाद सर, बहुत बहुत शुभकामनाएं। आप मन के कोई फिल्म आने वाला सर एक आध? अब मैं बहुत जल्दी आप मन के बीच में अनाउंस करहूँ, क्योंकि मैं तीन फिल्म के वादा करे रहेंव, तीन फिल्म बन गए मोर, और मैं बहुत जल्दी ही तीन फिल्म ला लेके आहूँ। लेकिन आज मैं बोलूँ तो अतिशयोक्ति, आज सिर्फ लव लेटर के बारे में बात करथन, तीन फिल्म के बारे में फिर बात करबो नरेश भाई। जी, बहुत बहुत धन्यवाद सर। धन्यवाद भाई, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।